जबो केकरो नया घर के छत पर झंडा लहरात देखिला, दिल चुपचाप पूछेला हम कब। बचपन में सोचले रही एक दिन हमहू अपना गांव में घर बनाई। दुआरी पर नीम के पेड़, आंगन में माटी के खुशबू, छत पर खड़ा होके पूरा गांव देखूं। बाकी जिंदगी कमाई में उलझा के सपना के कहीं दूर छोड़ देला। आज जब बाबूजी के सफेद बाल देखिला त डर लागेल, कहीं उनकर सपना अधूरा न रह जाए। वो हमेशा कहेलन, बेटा बस एक बार नया घर के छत पर खड़ा होके पूरा गांव देख लेवे के। काहे कि शहर में सब कुछ बा, बाकी अपनापन ना। काहे कि फ्लैट में दरवाजा बंद रहेला, आ गांव में दिल खुल जाला। घर हर कोई ना बना पावेला, बाकी जे बना लेला वो खाली दीवार ना, अपना बाप के सपना खड़ा करेला। कुछ सपना खुद के लिए ना, अपन बाप के आंख के चमक खातिर पूरा करे के होला।